अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम बघेल भिलाई के जजंगरी गांव पहुंच के गौरा गौरी पूजा म होइस शामिल, पूरा करिस सोटा परंपरा, लोगन ला ट्वीट करके दिहिस बधाई। प्रदेश म नवा सरकार बने के बाद सीएम हाउस म पहिली बार मनाए गइस पारंपरिक गोवर्धन पूजा के तिहार। संबोधित करत हुए सीएम भूपेश बघेल कहिस, 365 दिन गाय मन बर छाया, पानी अउ चारा के करव व्यवस्था। मुंगेली म जेल ले कैदी मन के भागे जाए वाले मामला म होइस एक अउ कार्रवाई। दू जेल प्रहरी ला निलंबित करे जाए के बाद अब अधीक्षक ऊपर गिरिस निलंबन के गाज। भिलाई म गौरा गौरी पूजन म पहुंचे सीएम बघेल के फेर देखे गइस छत्तीसगढ़िया अंदाज। सोटा खाए के रसम म कोर्रा खात दिखत सीएम बघेल के वीडियो होवत हे वायरल। प्रदेश म पंचम विधानसभा के चौथा सत्र 25 नवंबर ले 6 दिसंबर तक करे जाही आयोजित। सत्र म कुल 10 बैठक करे जाही संपन्न। सचिवालय ले ए आशय म अधिसूचना करे गइस जारी। बालोद के जगन्नाथपुर म दिवाली के अवसर म देखे गइस नजारा। गांव के लोगन अपन दुआरी म बनाइस बेटी है तो कल है के थीम म रंगोली। रंगोली ला दिया के रोशनी ले करिस जगमग। रायपुर पुलिस करिस अनोखा पहल, शहर के गरीब लइका मन संग मनाइस दीपोत्सव के तिहार। गरीब लइका मन के चेहरा म आइस मुस्कान, बांटे गइस उपहार। कोंडागांव के माकड़ी म दीपावली के रात होइस दिल दहला देहे वाला हादसा। एक पटाखा दुकान म लगिस भयानक आगी, हादसा म गइस तीन लोगन के जान। दंतेवाड़ा म दिवाली के अवसर म चलत जुआ के अड्डा म पुलिस दिहिस दबिश, लाखों रुपया के नगद के संग 49 जुआरी गिरफ्तार। एक कति पूरा प्रदेश के लोगन मनात रहिस दिवाली, त बालोद के सचिव संघ करत रहिस हड़ताल। अपन समस्या ला लेके सचिव संघ 17 अक्टूबर ले करत हे धरना, प्रशासन ले नइ आए हे कोनो भी खबर। यूपीएससी परीक्षा म प्रदेश के होनहार युवक रोशन करिस प्रदेश के नांव। राजधानी के प्रसून बोपचे ला पूरा भारत म मिले हे 38वां स्थान। कवर्धा शहर समेत पूरा अंचल म बड़े खुशहाली के साथ मनाए गइस देवारी। सब्बो जगह गौरी गौरा विसर्जन म ग्रामीण मन के रहिस भीड़। एकरे संगे संग कई गांव म गौठान निर्माण बर भूमि पूजन घलो करे गइस। जजमा एजुकेशन एंड वेलफेयर सोसाइटी बिलासपुर मनाइस अपन चौथा वर्षगांठ। 4 बछर म जजमा ह जी जान लगा के स्वैच्छिक रक्तदान, थैलेसीमिया जइसे विषय म लगातार करिस काम। पिकअप म सब्जी बोरी के बीच म 181 किलो गांजा छुपा के अवैध परिवहन करत दू गांजा तस्कर मन ला पुलिस करिस गिरफ्तार। संबलपुर उड़ीसा ले गांजा लाके एमपी म डिलीवरी दे बर जात रहिन तस्कर। मुखबिर के सूचना पाके बोड़ला पुलिस करिस नाकेबंदी। गाड़ी छोड़ के भागत तस्कर मन ला धर दबोचिस पुलिस। 181 किलो गांजा ला पिकअप समेत करिस जब्त। जांजगीर म रद्दा रोक के नागरिक अउ वाहन चालक मन से लूटपाट करइया तीन आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। गिरफ्तार आरोपी मन म एक नाबालिग हे शामिल। ए देवारी गौठान के गोबर ले अउ कुम्हार के चाक ले बने दिया के जबरदस्त रहिस बाजार। प्रदेश म हर जगह जगमग होइस स्वदेशी दिया। चाइना के दिया ले लोगन मन बनाइस दूरी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।